ॐ गणेशाय नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ श्रीमते रामानुजाय नमः। ॐ नमो नारायणाय। हम यत श्रीमद् भगवद्गीतामु दिवाध्यायम अर्थसिलेसत्य सांख्ययोगम मनत्य अध्यायम नावु हम यादिम सिय गुद्दी अवे श्लोकनुमु भगवान आत्मा मिनत्कायो आंग मिनत्कायो आत्मागिन आंगग काय काय व्यत्यासो आत्मा कोण नित्यम अनात्मा मनरिय आंगो दूसरा वस्तुन पूरा कोण अनित्यम गनसे मिनिनो संगले अवैसी तिस आत्मा नित्यम गन अजम गन सत कभी मुजनात कभी मरणात सत तेला आत्मा पति तो కొన్ని కవల పొన్నగో తర ధర్మ హయ ಕಾಮವೀನು ಜಡಮಲ್ಲತ್ತ ಇಲ್ಲ ಧರ್ಮಯುದ್ಧಂ ಕೆರತ್ತೆ ಸವೀನು ತವ ಧರ್ಮೋ ಹೆಲ್ತಿ तो आत्मापत्ति కొన్ని కవల పొన్నాత యుద్ధం కేరి మిని సంగిలే వ్యాసి సో సంగిలే వ్యాతిను అత ఆత్మతత్వం ముసట్టిగిను ఎవల స్వధర్మం మనతే తెల్ల అడిపడేమవి కగౌచి అర్జునన్ జడమల్ల మినిను సంగధర్మం కెరరాస్ గేవాల్వాసియ ஸ்லோகனமோ అంటే దియ్యసేయంగా అలా தொடர்ச்சி వచ్చి తెవలాదు 31వ శ్లోకము మరి స్వధర్మం పత్తి ఆ, భగవాన్ వతేరను 29వ శ్లోకము ఆత్మ పత్తి వతేరరియదను సే ఐగర్యతను సే సియాతను సే హొయది తెల్ల రక్తదాన కలల్యాతను చిక్కు అపూర్వం కొన్నిని మినీను సంగర్యసను భగవాన్ 29వ శ్లోకం సంగిరాసి ఆశ్చర్యవత్ పశ్యతి కశ్చితేనం ఆశ్చర్యవత్ వదతి తద ఏవ చ అన్య ఆశ్చర్యవశ్చయేనం అన్యశృణోతి శ్రద్ధాభ్యేనం వేద నచైవ కశ్చిత్ వినీను సంగిరాసి సియాతను ఆశ్చర్యంగా సారాసి ఆత్మకు సియాతను తెపతి ఒత్తెగరరియదను ఆత్మాపతి ఒత్తెగరయదను తెల ఆశ్చర్యంగా ఒత్తెగరరాసి అంగుండ్రువతను ఆ ఆ ఆత్మాపతి ఐగరాసి తెల్లతంగా ఆశ్చర్యంగా లారసి సియాతను ఒత్తెగరరియతను ఐగర్యతను ఎక్కువదమమ్ము శ్రద్ధాభి ఏనం వేదన ఇచ్చ ఏవ కశ్చిత్ రువతంగా సవీను తెలచుక రతధాన కళారసి రతధాన కళారియతంగా మిಳಿ దెక్కారని కొన్నిదను నీ మినిమినువాయి దికాపూర్వం గన్సే తెల్లవీను దుర్లభం గన్సే మినిను ಎಲ್ಲ ಶ್ಲೋಕಮಂ ಸಂಗ್ಯಾಸಿ ಸಂಗೀತೀನು ಕಗೋಚ ಆತ್ಮಾಪತ್ತಿ ತು ಕವಳ ಪಡಹೋಣ మినిను 30వ శ్లోకమం సంగ్యాస్ దేహి నిత్యం అవత్యోయం దేహే సర్వస్య భారత తస్మాత్ సర్వాణి భూతాని నత్వం శోషితం అర్హసి సర్వస్య దేహే అస్కి ఆంగునము శత దేహి వితసత దేహము ఉరిమైకెళ్ళిన శత వితసత తల ఆత్మ దేహి తెలవేను నిత్యం తల కొబ్బిము సత ముందడి హృదయ అత్త సత అత్తంగుండ్ మెలియర్ హంజారియ తల అవధ్య తెగ వదం కెరతముసున తెగ మొరడతముసున ఇలా అవధ్య తెహల్తి తస్మాత్ సర్వాణి భూతాని కి జీవరాశిని పత్తి తెంగ ఆత్మాను పత్తి నత్వం శోషితం అర్హసి తావేను తెల కవలపడుతేవిని తెంగ మొరట్టు యామి తెనుమో మొరడని యామి మోతెను మొరడరి హాల్తి తెంగ పాబవయ్య మీ తెంగ మొరడరి హాల్తి మొగ పాబవయ్య మినీను తు కవలపడుతేవిని కవగమనది దేహి దేహం వితసత దేహి నిత్యం తెగ మొరడత ముసున మినీను ఇలా 30వ శ్లోకంలో ఆత్మతత్వం సంగిలేయగాస్ అత 31వ శ్లోకంలో హిందామి ఆత్మ సాంజార్య ಯಮಾಮು ಸ್ವಧರ್ಮಂ ಮನತ್ತೆ ಉಂಟ ವತ್ತ ಧರ್ಮಂ ಕೆರರ ಸ್ವಧರ್ಮಂ ಮನತ್ತೆ ಉಂಟ ಕರುತ್ತವಿನ್ ಭಗವದ್ಗೀತಾ ಮುಖ್ಯಂ ಹೊಯ ಸ್ವಧರ್ಮಂ ಮಿನಿಮನಾಸ್ मध्ये ಸ್ವಯಂ ಹೊಯ ಧರ್ಮಂ
ధర్మం మిని ఖల్యాస్మన కాಯ್ದು ధర్మం మిని ఖల్యాస్మనది మానుడ ధర్మం మిని ఉంటసే ಅಸ್ಕೆ ಮಿನ್ಕ್ಯಾನ ಪೊದು ಹೊಯದಿರು ಎಲ್ಲ ಉಂಟ ನೀನಾತ ಸ್ವಧರ್ಮಂ ಮಿನಿ ತೆಂತೆಂಗ ಒಕ್ಕೊಕ್ಕ ಮೆನಿಗು ಒಕ್ಕೊಕ್ಕ ಮಿನ್ಕ್ಯಾನ ಹೊಯ ಧರ್ಮಂ ತೆಂಗ ತೆಂಗ ಮಿನಿ ఉంటಸತ್ತೆ తెల్ల స్వధర్మం పతి ఎల్లటి భగవాన్ అతయ్య రాసి ఇలా ఉంటే ముఖ్యం హయ కరుత్తు భగవద్గీతము ఆత్మగు ఉజర్య మొరర్య మనತ್ತೆ నిహి ಹೊಯತಿ తెల్ల ఆత్మ పంచకోశం సెంగాడి చెరత్తెవెల్ కర్మా చెరత్తెవెల్ కర్మా రహారెంగు ಕೆರೆ ಪುಣ್ಯ ಪಾಪು ತಲ ಪಳನ್ ಹಾರೆಂಗು ಅವಿ ಉಜಿಲಿ ಮೊದಲಿಸೆ ಪುನರಪಿ ಜನನಂ ಪುನರಪಿ ಮರಣಂ ಪುನರಪಿ ಜನನಿ ಜಠರೇ ಶಯನಂ ವಿನ ಆದಿಶಂಕರ ಸಂಗೇಸವನು ಅವಿ ಉಜಿಲಿ ಮೊದಲಿಸೆ ತಿಸ ಆಂಗ್ ಖಲ್ಲಿ ಅವತ್ತೆವಲ್ ತಲ ಆಂಗ್ ತಲ ಜೀವನಮುಗು ತಲ ಪಿರಪ್ಪುಗು ತಲ ಕಾಯ್ ಕಾಯ್ ನಿಲೈಮಂ ಸೈಗಿ ಗಾಯ ಗುರುಗು ನೂಜತ್ತವಲ್ ತೆಗ ಧರ್ಮಂ ಸತ್ತ झटझटकीगन उजत्तवल ते धर्मम सत मिनिकन उजत्तवल ते धर्मम सत दलमिनिकन उजत्तवल बिलमिनिकन उजत्तवल काय काय काम तन किरण पडरस्की तेंग வாழ்க்கை சூழ்நிலையும் காய்காய் அவரஸ்की तेंग गुणन कोण असेगी सत्वम रजस तमस मिनि भगवान संगर्य काय तिसा गुणन पुरा स्यास्मनती तिकुय स्यास्मनत तेंग ಮೆಂತಿ ಉಂಟ ಸ್ವಧರ್ಮಂ ಸತ ತೆಂಗ ಉಚ್ಚ ಉಂಟ ಕಡಮೈಸ ತೆಂಗ ಮೊಗ ಸೆತ್ತ ಕಡಮೈ ಮೊರ ಬೇಲಗ್ನಿ ಮೊರ ಬೇಲಗ್ ಸೆತ್ತ ಕಡಮೈ ಮೊಗನಿ ಮೊ ಸೆತ್ತ ಕಡಮೈ ಮೊರ ಪಿಲ್ಲಲ್ನಗ್ನಿ ಮೊರ ಪಿಲ್ಲಲ್ನ ಸೆತ್ತ ಕಡಮೈ ಮೊಗನಿ ಅಮಿ ಅತ್ತ ಕೋನ್ ನಿಲೆಮೆಂಸೆಗಿ ತೇತೇಧಾನ ಕಡಮೈ ಮಚಾರ್ಯ ಎಲ್ಲ ಅವಿನು ಸ್ವಧರ್ಮಂ ಮಿನಿ ಸಂಗರಾಸ್ ಇಲ್ಲ ಸ್ವಧರ್ಮಂ ಮನತಿ ಅವಿನು ಗುಣ ಕರ್ಮ ವಿಪಾಕಂ ಮಿನಿ ಮನನು ಗುಣ್ಣುನ್ ಕೆರರಿಯ ಕಾಮ್ ಕರ್ಮಂ ತೆಗತೇಧಾನ ಅವರ್ಯ ತಲಮಾಯ ಸಾತವಲಂಟ uro machi machi sanguna ivar padatta uchi mini manasnadi ami kon nilameimse வாழ்க்கை kon stageumse manate thodi sangwayi oda bedka ni khali asmanadi beda singadi bhai bo goma motan isa okkokka nilameemavi tanu machile avariya tenga teyadhanu tenga kadamai rai tenga swadharmam rai tele bedkina khali asmanadi bedi ಭೀನು ಅಂಬ ಬೇಯಿಲು ನಿಮ್ ಜುಗುಯಮ ಚೈಲೆ ಅವರಿ ತಲಮಾದೇಪುರ ಅವೈ ತೆವಲ ಆಶ್ರಮಂ ನಿಮ್ ರಾಸಿ ಯಾವ್ದನು ಮಠಾನು ಚಾರಾಶ್ರಮಂ ಸಂಗನೋ ಬ್ರಹ್ಮಚರ್ಯಂ ಗೃಹಸ್ಥಂ ವಾನಪ್ರಸ್ಥಂ ಸನ್ಯಾಸಂ ಮಿನಿನೋ ತಲ ಅತ್ತಾಗಲಮ ಸಂಗುಣ ಮಿನಿಯಮಾದಿ ಚೌದತ್ತೆವಲ್ ಒಟ್ಟಮ ಜಿಲ್ಲೆ ರಾತೆವಲು ಹೊರಾಡ್ ಕೆಲ್ಲರಿಯ ಪಿಲ್ಲಲ್ನ ಜನರಿಯ ತೆಂಗ ಮೊಟ್ಟಪ್ಪನ್ ಕೆರರಿಯ ಹೋಡರಿಯ ತೆಂಗ ಚೌದಡರಿಯ ತೆಂಗ ಹೊರಾಡ್ ಕಿರಿ ಥೋರಿಯ ತೋಲ ಒಸು ಹೇತರು ರೋದಿಂಗಿರ್ ಹಾರಿಯ ತೆಲ್ಲ ಮಾದರಿಯ ಪೂರ ಅವೇನು ಎಲ್ಲ ಆಶ್ರಮಂ ಮಿನಿಸಂಗುವಾಗಿ ತೆಲ್ಲ ತೆಲ್ಲ ಸ್ಟೇಜ್ ತಯಧಾನು ಕಡಮೈನ್ಸೆ ತೆಲ್ಲ ಪೂರ ಸ್ವಧರ್ಮಂ ಮಿನಿಸಂಗು ತೇಜಾದ ಪೂರು ಗೊಮ್ಮರುವ ಪೂರುಪುನ್ಸೆ ಕಾಮ್ ಕೆರರಿಯ ಥಾಮ್ ಪೂರುಪುನ್ಸೆ ಸಮೂಗಮ ಪೂರುಪ್ಸೆ ತೆಲ್ಲ ಪೂರ್ವ ತಯಧಾನು ತೆಂಗ ತೆಂಗ ಕಡಮೈ ವ್ಯತ್ಯಾಸ ಹೊರಸ್ ತೆಲ್ಲ ಪೂರ ಸ್ವಧರ್ಮಂ ಮಿನಿಮಿನುವಾಗಿ ತೆಗಜಾದ ನೇಚರಲ್ ಗನ್ ಇಯರ್ಕೈ ಗುಣಂ ಒಕ್ಕೊಗತಂಗ ಒಕ್ಕೊಕ್ಕ ಮಾದರಿಸೆ ರುವತನ ಅವೀನು ಅಸ್ಕಿದಂಗ ಕಬಣ್ಣ ಅಸ್ಕಿದಂಗ ಅವೀನು ತೆಂಗ ಬೊಲಿ ಮಾಂಗುಜ್ ಬೊಲಿಂಸೆ ತನ ಕಬಣ್ಣ ಮಿನಿ ಹೌಡರಾಸ್ ತೆಲ್ಲ ಮಾದರಿ ಗುಣ್ಣುನ್ಸೆ ರುವತನ ಅವೀನು ತಲಮೈ ಗುಣಂ ಮನಿ ಮನನ್ಯ ತಲಮೈ ಅಸ್ಕಿ ತೆಂಗ ಅಸ್ಕಿ ಕಾಮ್ ಸೊಮ್ಮಳರಿ ಚಲ್ತೆಗೆ ಲೇ ಜಾತವ ತೆಂಗ ತಿರಮೈಸೆ ತೆಂಗ ಗುಣ್ಣಸೆ ರುವತೆಂಗ ಅವೀನು ತೆಲ್ಲ ಗುಣ್ಣುನ್ನಿ ತನ ಅವೀನು ಕೋನ್ ತಿಸ ಸೊಮ್ಮಳ ಜಿಲೆ ಕೆರಾರಾಸ್ಕಿ ತೆಂಗ ಏನು ಪಸ್ಕಳದ್ ಹಿ ಸಪೋರ್ಟ್ ಕೆರನ್ ತೆಲ್ಲ ಮಾದರಿ ಗುಣ್ಣುನ್ಸೆ ರುವತೆಂಗ ಧಾಗ್ಮನ ತೇರ್ ಹನ ಕೊನ್ನಿ ತಗ ಧಕ್ಕುನನ್ ರುವತನು ಧಕ್ಕನ್ ತೆಲ್ಲ ಮಾದರಿ ಸಲ ಗುಣ್ಣುನ್ ತೇ ಧಾನು ತೆಂಗ ಅವಿನ್ ಇಯರ್ಕೈ ಗುಣ್ಣು ತೇ ಧಾನು ತೆಂಗ ಸ್ವಧರ್ಮಂ ರೈ ತೆಂತನು ತೆಂಗ ತೆಂಗ ಸ್ವಧರ್ಮಂ ಕಾಯಮಿನಿ ಕಳಲ್ನ ತೆಲ್ಲ ಕಲಮಮು ಸ್ವಧರ್ಮಮು ತೇ ಧಾನು ಬ್ರಾಹ್ಮಣ ಕ್ಷತ್ರಿಯ ವೈಶ್ಯ ಸೂತ್ರವಿನಿ ಮಚ್ಚಿರಾಸಿ ತೆಲ್ಲ ಕಲಂ ಹೊತ್ತೆವಲ್ ರೋದುನ್ನು ಜದ ಜದ ತೆಲ್ಲ ಉಜರ್ಯ ಧಾನು ಬಾಪ್ ಬ್ರಾಹ್ಮಣನ್ ಮನನ್ ಬೆಡಮಲಿ ಬ್ರಾಹ್ಮಣನ್ ತೆಗ ಬೆಡಮಲಿ ಬ್ರಾಹ್ಮಣನ್ ತೆಲ್ಲ ಮಾದರಿ ಉಂಟ ವಟ್ಕೆ ಅವರಸಿ ಹೊಯ ಹರ್ಮಮಂ ಸಂಗತೆವಲ್ ಗುಣಕರ್ಮಂ ಧಾನು ತೆಲಮಾಯ ಪಿರಿಚಿರಾಸ್ ತೆಮಾಮವಿ ಸ್ವಧರ್ಮಂ ಅವರಿಯ
ఇలా స్వధర్మం పత్తి ఇలా శ్లోకము భగవాన్ సంగరాస్. స్వధర్మం అభిచ అవేక్ష్య న విఘంబిదం అర్హసి ధర్మ్యాత్తి యుద్ధాశ్రేయ అన్యత్ క్షత్రియస్య న విద్యతే. ಇಲ್ಲಡವೀನು ಅರ್ಜುನನವಿ ಕ್ಷತ್ರಿಯನ್ ತೆಗ ಸ್ವಧರ್ಮಂ ತನ ಕ್ಷತ್ರಿಯನ್ ಗನ್ ಉಜೆ ಹಾಲ್ತಿ ತನ ಕ್ಷತ್ರಿಯನ್ ಮರ್ತ ಹೊಂಟಸೆ ತೆಲ್ಲ ಹೊಂಟನ್ ಹಿನಾತಗು ತನ ಮೋನ ಮಹಾವೀರನ್ ತನ ಅವೀನು ಅಸ್ಕಿ ಧರ್ಮಯುದ್ಧಂ ಜಿಗುಯ ಕಿರಿಯ ತನ ಅಸ್ಕಿ ಯುದ್ಧಮಂ ಜಿಗುಂಚ ತನ ಒಡೆತನನ ಧನಂಜಯಂದ ತನ ಅಸ್ಕಿ ದಮಂ ಜಿಗುಂಚ ತನ ಇಕ ಈ ರಜಾನ್ ಇಕ ಈ ರಾಕ್ಷಸನ್ ಅಸ್ಕಿ ತಂಗ ಸಂಗಾಡಿ ಜಡ ಮಲ್ಲಿ ತನ ಜಿಗುಂಚಸಿ ದೇವಂಟನ್ ಹಿನಾತ ದೇವರನ್ನು ಜಲ್ಮೆಲಿ ಜಿಗುಂಚೆಯ ಜಡಮಲಿ ಜಿಗುಂಚೆಯ ಮಿನಿನು ಸೆತ ತನ ಅವಿ ಚರು ದಿಕ್ಕುಂ ಜಿ மேற்கு வருணன் தெற்கு யமன் வடக்கு குபேரன் கிழக்கு இந்திரன் மினிನು ಚರು ದಿಕ್ಕುಂ ಸತ್ಯತಲ ದೇವರನ್ನು ಸಂಗಾಡಿ ಪುರ ಜೀನು ಜಡಮಲ್ಲಿ ತೆಂಗಜಲ್ ಪೂರ ಅಸ್ಥಿರಂ ಖಲ್ಯತನ ದಿಕ್ಕುಯ ಜದ ವಡ கிழக்கு తెలమామవీను ఈశాన దిక్కు మినిమనన్య ఈశాన దిక్కుం జీను சிவன் சிங்காடி மல்லி ஜடமல்லியனு வில்லால் அடித்தான் மினிமனனு கிராத அர்ஜுனியம் எகிரவ சிவபெருமானவீನು ಕ್ರಾಧನ್ಗನ ವೆಸ್ನ ಈಸುರು ಕ್ರಾಧನ್ ಮನದಿ ಒಂಡೆ ವೇಡನ್ಗನ ವೆಸಿ ವೇಡನ್ಗನವಿ ಅರ್ಜುನನ್ ಸಿಂಗಾಡಿ ಜಡಮಲ್ಲಿಯಸಿ ತೆವಲವೀನು ಶಿವನಿಗೆ ಜುಗಿಂಚತ ಮುಸನಾಥ ಶಿವನಿಗವಿ ರಾಗವಲಿ ಶಿವನ್ ಹೊಲ್ಲ ವಿಲ್ ಹಲ್ಲೆ ಹಣೆಯಮನ ವಿಲ್ಲಾಲ ಅಡಿತ್ತಾನ್ ನೀನು ತಿಸ ಶಿವನ್ ಸಿಂಗಾಡಿ ಮಲ್ಲಿ ಜಡಮಲ್ಲತ್ತ ಬುದ್ಧಿ ಮೊಟ್ಟ ಮಹಾವೀರನ್ಯನ ತಿಸ ಸೇತನ ಹಾಲ್ತಿ ಏಕ ಕ್ಷತ್ರಿಯನ್ ಮಿನಿವನುವಾಯ್ ಏಕ ಸ್ವಧರ್ಮಂ ಅವೀನು ಧರ್ಮಯುದ್ಧಮಂ ಜಡಮಲ್ಲತ್ತೆ ಸೇಗಸ್ವದ தெல்ல கலம்கன் கெரியா தெல்ல ಈಗ இயற்கை குணம் தெல்ல இயற்கை குணము తన సెత్త నిళయమం అత్త సెత్త నిళయమం అవీను పంచపాండవులను ఉంటదన ఆయన మధ్యము అత్త ఉంట ಧರ್ಮಯುದ್ಧಂ ಯಗ ಖಲತ್ತಗವೀನು ವಾಯ್ಪ ಬೀರಿಯ తెల్ల ಸ್ವಧರ್ಮಂ ಧಾನಸ್ಯದಿ ಮಿಲ್ಲಿ ಆತ್ಮತತ್ವಂ ಪೂರ ಓರ್ತ ಹಿಡಿತ ಹೋದೆಂಗ ಸ್ವಧರ್ಮಂ ಧಾನಸ್ಯತ್ ಕಾಯ್ ಮಿಲ್ಲಿ ತೊರ ಸ್ವಧರ್ಮಂ ಧಾನೋ ಸಿಯದಿ ಮಿಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಜಡಮಲ್ಲತ್ತಕ್ ತಗೊಂಡ ವಾಯ್ಪ ಅಬ್ಬಿರಸಿ ಯಮಾಂ ಸೀನು ತಿಲ್ಲ ಜಡಾಕ್ ಸೀನು ತವಿನ್ ತಯಕಂ ಕೆಲ್ನಾಗ ಧಕ್ಕುನಾಗ ನಡುಕಂ ಅವಳ್ನಾಗ ಇಸ ನಡುಂಗಿ ಧಕ್ಕಿ ಬಿಸುನಾಗ ನೀನು ಇಲ್ಲ ಶ್ಲೋಗಮಂ ಭಗವಾನ್ ಸಂಗರಾಸ್ ಸ್ವಧರ್ಮಂ ಅಭಿಚ ಅವೇಕ್ಷ್ಯ ಸ್ವಧರ್ಮಂ ಮನತಲ್ಲ ತೊರ ತನ್ ಅರಂ ತೊರ ಧರ್ಮಂ ಧಾನೋ ತೆಲ್ಲ ಖಲ್ಲಿಸ್ಯತ್ ಕಾಯ್ಮಿಲಿ ಅವೇಕ್ಷ್ಯ ಮಿನಿ ಮನಸ್ಮನದಿ ಕರುದಿನಾಲ್ ಅದೇ ಕರುದಿನಾಲುಂ ಸ್ವಧರ್ಮಮು ಕ್ಷೇಕಾಯ್ಮಿಲಿ ಅಪಿ ಮನ ತೆಲ್ಲ ಮಿಲ್ಲಿ ಮಿನಿ ಹೇಳ್ತವ್ರಿಯ ಸ್ವಧರ್ಮಂ ಅಭಿಚ ಅವೇಕ್ಷ್ಯ ನ ವಿಘಂಬಿತಂ ಅರ್ಹಸಿ ವಿಘಂಬಂ ಮನಸ್ಮ ನಡುಕಂ ತಯಕ್ಕಂ ಕಲಕ್ಕಂ ಇಕುಯವೇ ಇನ್ಹೇನ ಧಕ್ಕೆಯ ಒಟಾನುಪೂರ ಮೊರಣ್ಣಯ ಮಿನಿ ಧಕ್ಕೆಯ ತೆಂಗ ಹೊಲ ಕರುಣೆಯವೆಯ ತೆಲಮಾಮುಂಡ ನಡುಕಂ ಅವೆಸಿ ಹಪ್ಪಾಯಿನ್ ಪೂರ ಒಣ್ಕರಸಿ जीव सुखियारसी अंग पूरा जलरसी ಮಿಂತಿನು ಮಿ ಜಡಮಲ್ಲ ಮಿಂತಿ ಬಿಸೆಯ ತೆಲ್ಲ ಭಗವಾನ್ ಎಲ್ಲಟ್ ಸಂಗರಾಸಿ ಸ್ವಧರ್ಮಮು ಕ್ಷೇಕಾಯ್ಮಿಲ್ಲಿ ವಿಘಂಬಿತಂ ನ ಅರ್ಹಸಿ ತು ನಡಕ್ಕಂ ಅವಲ್ಲತ್ತ ತೇವೇನಿ ಧರ್ಮಾದ್ದಿ ಯುದ್ಧಾಶ್ರೇಯ ಅನ್ಯತ್ ಕ್ಷತ್ರಿಯಸ್ಯ ನ ವಿದ್ಯತೆ ಧರ್ಮಾತ್ತಿ ಯುದ್ಧಾತ್ ಇಲ್ಲ ಯುದ್ಧಂ ಅವೀನು ಧರ್ಮಂ ನಿಲೈನಾಟತ್ತ ಉಚ್ಚ ಅಬ್ಬೆ ಉಂಟ ಯುದ್ಧಂ ಇಲ್ಲ ಧರ್ಮ ಯುದ್ಧಂ ಅಸ್ಕಿ ಅಧರ್ಮಂ ಕೆರೆ ಮಿನ್ಕ್ಯಾನ್ ಪೂರ ತೊರ ಬೆದುರ್ಸೆ ಧರ್ಮವಾನ್ ಮಿನಿ ನಾವು ಪುಡ್ಯಾತ್ತನ ಮಿಲಿ ತೆಂಗಟ್ ಪೊಕಟ್ ಸೇರಿಸೆ ಭೀಷ್ಮಾಚಾರ್ಯರ್ ಕೃಪಾಚಾರ್ಯರ್ ದ್ರೋಣಾಚಾರ್ಯ ಅನ್ನುಪ್ರ ಧರ್ಮ ಕೆರ ತುಳಸಿ ಧರ್ಮವಾನೋಸಿ ಹೊಯ ತೆಂಗ ಕೈ ಒಂಟ ಕಟ್ಟುಪಾಡುಮು ತನು ಕೈ ಒಂಟ ತೆಂಗ ಕಡವ ಇಮಿನಿ ಹೌಟಿಲೀನು ತನು ಅಧರ್ಮಂ ಪೊಕಟ್ ಹಿಬ್ಬಿರಾಸಿ ತಗೋ ಧರ್ಮಯುದ್ಧಂ ಕೆರತ್ತೋ ಅಂಟ ವಾಯ್ಪ ಅಬ್ಬಿರಸ್ ತೆಗ ಸೊಮ್ಮ ದುಸರ ಶ್ರೇಯಸ್ ಒಂಡ ಸಿರಪ್ಪು ಹಯ ಒಂಡ ಚೊಕ್ಕಡಿಯ ಕ್ಷತ್ರಿಯಸ್ಯ ನ ವಿದ್ಯತೆ ಒಂಡ ಕ್ಷತ್ರಿಯನಿಗೂ ದುಸರ ಕೊನ್ನೀನಿ ವಿನೀನು ಲಡ್ ಸಂಗರ ಧರ್ಮಾದ್ದಿ ಯುದ್ಧಾಚ್ ಧರ್ಮಯುದ್ಧಂ ಸೊಮ್ಮಳು ಅನ್ಯಥ ಶ್ರೇಯ ದುಸರ ಶ್ರೇಯಸ್ ದುಸರ ಸಿರಪ್ಪು ಹೊಯ
క్షత్రియస్య ఉంట క్షత్రియనుగు న విద్యతే మొక్కలై కొన్నిని కొన్ని మొట్టాన్ని సంగిరాని ఇత్యాసమాన వాడ సిరపోసే మిని తుంట క్షత్రియన్ స్వధర్మం ధాన సియత్ కాయమిలి తు నడుక్కం పడహోన ఇలా జడసీను ఇలా ధర్మ యుద్ధము అంటే మొట్ట శ్రేయస్సు తొరసోన్నట క్షత్రియనుగు ఏకసమర్ ఉంటే శ్రేయస్సు అంటే చొక్కట్ వాய்ப்பு అవిను ఏకసమర్య కొన్నిని మినీను మిసంగు మొక్కలై కొన్నిని మినీను భగవాన్ నిల్లడ్ సంగరాస్ కాయిది పుసినేసేయ कि मी उंटाल मेनुसु स्वधर्ममभिसावेक्ष्य न विगम्भितुमर्हसि धर्माद्धियुद्धाश्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते Excuse me, Babu. Vidyate मनता अर्थ काय सांगेबा? कौन है भावी होगा विद्यते. विद्यते. विद्यते అంటే मिनस विद्यते मिन कालाना वेतः मिनि मनस्मा आर्यु मिनिसेनिये तेल्लमाम्रिय आवरिय तेल्लेमाम आवरिय वेतः न विद्यते मिनि मनस्मा मोक्कलाना विद्या मिनि मतवत्तमनि तमाम्रिय आवरिय भवि न विद्यते मन कलाना की विद्यते मन की कलाना न विद्यते मिन कलाना विद्यते मिन कलाई न विद्यते सर मिन कलाना విద్య మన నాలెడ్జ్ वेद विद्या मिन चदुवो वेद मन अरियुवो विद्यते मिन मोक्कलै तिसकोन्निनि न विद्यते जरा कायदे पुसनी से कौन दे संग से मी सांगू भाऊ हाँ संगो भी स्वधर्ममभिसावेक्ष्य न विगम्भितुमर्हसि धर्मातिथ्यस्योन्यः अन्यन् क्षत्रियस्य न विद्यते जगत संज्ञास भी राजेश्वरी बेटी में संग से हरि ओम सर हरि ओम स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याधि युद्धाश्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते जगत संज्ञास भी देवदास बहुत में संग से స్వధర్మమభిసావేక్ష్య న విగంభితుమర్హసి ధర్మ్యాద్ధి యుద్ధాశ్రేణ్యోత్యత్ క్షత్రియస్య న విద్యతే जगत संज्ञास बहुत जरा कौन दे संग से सरावणन संगो स्वधर्ममभिसावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्यातियुक्ताश्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते जगत संज्ञास सरावणन सुजाता बेटी में संग से बाबू हाँ संगो भी स्वधर्ममभिसावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्यातियुद्धाश्रेयोऽन्यत् श्रेयस्य न विद्यते जगत संज्ञास भी जरा कौन दे संग से अंडाल भवी संग से स्वधर्ममपि सावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धियुद्धाश्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते जगत संज्ञास भवी जरा कौन दे संग से तमिलगता श्लोकम सिंग इला श्लोकम मुदला श्लोकम तोडर्चिगनावरिया यदृच्छया शोभभन्नं स्वर्गद्वारम् अपावृतं सुखिन क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीश्रुतम् ईदृशम् इला युद्धम इला विनु धर्म युद्धमु इला युद्धम अवीनु यदृच्छया च उपभन्नं यथेच्छगा नभ्यस तो जडमल्लो ಮೆಂತೆನು निगलिजेन पंचपांडव अस्किनवी जट चला होना जड़ा उड़ा होना ಮೆಂತೆನು ಈ काम केरी से आसे त्र आचार्यन त्र पुरोहितर गवीनु दूदगन धड्यासी मोगा मिली धड्यासी दूदगनो इकीये केरी से आसे
ಪಾಂಚಗಾಮ್ ದೆ ಮೊಟ್ಟ ಅದು ರಾಜ್ಯ ಮೆನಕ ನೊಕ್ಕ ಪಾಂಚಗಾಮ್ ದಿ ದೆ ಮಿನಿ ಮೈ ಸಿಯಾಸಿ ಇಕ್ಕುಯೆ ಕೇರಿ ಸಿಯಾಸ್ तुम्ही अविन तर प्रयत्नम पूरा अविनो झड़ा चला होना मिनी सियासी होयती झड़ा उड़ी आता कुन्नियत चलता होये नी आम्ही केरा मुयर चिपरा चलता होये नी तल मादरी एदृच्छयाच उपभन्नम यथेच्छगन और्य मिनी मनुवाई आम्ही मुयर्चिके नाता तुम्ही मुयर्चिके नाता तू मुयर्चिके नाता तोरजला तेल्ल बेदूर अभी हिब्बिरसिल धर्म युद्धम तेल्ल अवीनो स्वर्गद्वारम अपावृतम స్వర్గం ద్వారం నిమనాస్మనది కవాడు వాడు స్వర్గద్వారం అపావృతం తెల్లవిను ಧಾಡ ಹುಡಿತವಯ್ಯಿ ಚೊಕ್ಕನ್ ಮೊಟ್ಟಗನ್ ತಲ ದ್ವಾರಮವಿ ತಲ ಕವಾಡವಿ ಹುಡಯ್ಯಲ್ಲ ಝಡ ತೇಸನ್ ಸತ್ತ ಎಲ್ಲ ಝಡ ಅವಿನು ಕ್ಷತ್ರಿಯಾಹ ಅಸ್ಕಿ ಕ್ಷತ್ರಿಯನುಗೋ ಎಲ್ಲ ಮಾದರಿ ಎಲ್ಲ ಈದೃಶಂ ಯುದ್ಧಂ ಎಲ್ಲ ಮಾದರಿ ಧರ್ಮ ಯುದ್ಧಮು ಲಭಂತೆ ಅಬ್ಬತ್ತೆ ಸುಖಿನಃ ಜಿಕ್ಕು ಸಂತೋಷ ದೇತೆಯ ಮಿನೀನು ಎಲ್ಲಟ್ ಸಂಗರ ಸ್ವಧರ್ಮಂ ದಾನು ತೋಂಡ ಕ್ಷತ್ರಿಯನ್ ಯಾದಿಮ ಅವಿನು ಇಕ್ಕಿ ಮೊಟ್ಟ ಮಹಾವೀರನ್ ಮಿನಿ ಅಸ್ಕೆ ತಂಗ ಜಲ್ ನಾವು ಪಡೆತನ ಆ ಚರು ದಿಕ್ಕುಂಜಿ ಅಸ್ಕಿ ದೇವರನ ಪೂರ ಜಗಿಂಚತನತು ತೋಗಾವಿನ್ ಎಲ್ಲ ಜಡ ಅಬ್ಬೆಯ ಯುದ್ಧಂ ಈದೃಶಂ ಅನ್ನದಿ ಎಲ್ಲೆ ಮಿನಿಯಲ್ತು ಯುದ್ಧಂ ಎಲ್ಲ ಜಡ ಲಭಂತೆ ಅಬ್ಬತ್ತೆ ಕ್ಷತ್ರಿಯಾಹ ಸುಖಿನಃ ಅಸ್ಕಿ ಕ್ಷತ್ರಿಯನುಗವಿನು ತೆಲ ಸುಗಮ್ ದೆತ್ತೆಯ ಸಂತೋಷ ದೆತ್ತೆಯ ಪಾರ್ಥ ವೃಧಾಮನತ ಕುಂದಿಬೇಡ ಪಾರ್ಥ ಯದೃಶ್ಚಯಾಚ ಉಪಪನ್ನ ಇಲ್ಲ ಯಥೇಶ್ಚಗನ ಔರಸ್ತವ ತುಮಿ ಯರ್ಚಿ ಖಲ್ಲಿ ಅಲ್ಲ ಝಡಾಗ ಬೇನ ತಲ ಝಡೋಸ್ಕನವಿ ತೊರವೆದುರೈ ಬಿರಸಿ यदृश्चयाच उपबन्धम स्वर्गद्वारम अपावृतम स्वर्गद्वारम चकड्ढाड़ हुडथोरियल्ल स्वर्गद्वारम कावचेल हुडारियल्ल झड मल्ले हल्ति स्वर्गम अब्बಯ್ಯ मनदी लघुता श्लोकमुम संगनो भगवानो कागोचे स्वर्गद्वारम पतिवतेरगे मीनु ಏಡವೀನು ಎಲ್ಲ ಮಾದರಿ ಒಂಟೆ झಡ ಕ್ಷತ್ರಿಯರನ್ನು ಅಬ್ಬತ್ತ ದೀಥೋರನ ತೋಗ ಅಭಿರಸಿ ತುಲ ಹೆಂಡ ನಡುಕಂ ಖಲ್ಲಾಹನ मीनीनु संगरास भगवान कायदी पुसनी से केमी उंटाल मिनुसु यदृश्चया शोपपन्नम स्वर्गद्वारम अपावृतम सुखिन क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम ಒಂದು ಮನಸ್ಸಕ್ಕೆ ಪ್ರೇಮ ಬೈಸಂಗೋದಿ यतृच्छया सोपबन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् चौकट संज्ञास पे देवदास बहुत में संगो यदृच्छया शोभबन्नं स्वर्गद्वारम् अपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् चौकट संज्ञास भवा राजेश्वरी बीत में संगो यतृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारम् अपावृतं सुखेन क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् चौकट संज्ञास भी सुजाता बीत में संगो यतृच्छया शोभबन्नं स्वर्गद्वारम् अपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् चौकट संज्ञास भी सरवणंत में संगो यतृच्छया सोपपन्नं स्वर्गद्वारम् अपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् चौकट संज्ञास सरवणन जरा कौन दे संगो सुनिए यादम संगिरी अवीनु स्वधर्मम केरत नडकम रावण धर्मयुद्धम अಬ್ಬತ್ತೆ ಅವಿನು ಕ್ಷತ್ರಿಯನು ದೀಥೌರಣ ಎಲ್ಲ ಸ್ವರ್ಗದ್ವಾರಂ ಬಿಸೋಡಯ್ಯಿ ಮಿನೀನು ಎಲ್ಲ ಶ್ಲೋಕಮುಂ ಸಂಗ್ಯಾಸಿ ಈ ಶ್ಲೋಕಮುಂ ತಿಮ್ನ ಶ್ಲೋಕಮುಂ ತಾಂಗುನ್ ನಡುಕಂ ಖಲ್ಲಿ
तेंगा होल्लासते कारण तू जडमल्ला तर्हेदी काय होई मेनिनु संगरास आदच्छेत्वम् इमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापम् अवाप्स्यसि अथ चेत् अत्त उंटव अत्ताक संगेंगा अथ चेत् त्वं तु इमं एल्ल धर्म्यं संग्रामं धर्मं बोहरे धर्मं सिंगाड़ी चेरी सेता संग्रामं मिनिमनास में झड़ा इल्ल झड़ा न करिष्यसि केरेणी मिनत करिष्यसि में केरत्ता न करिष्यसि में केरेणी मिनत इल्ल झड़त खलेनी मिनेदी ततः तेवळु स्वधर्मं कीर्तिं च हिद्वा मिनिमनास्मनदी मोराडत्तमनि अವು ಎಲ್ಲಡು ಜಗುಂಚತ್ತಮನಿ ಉಂಟಾಲ್ತು ಲಡವಿನ್ ಮೊರಡತ್ತಮನಿ ಆಲ್ತು ಖಲ್ನ ಸ್ವಧರ್ಮಂ ತೋರ ಸ್ವಧರ್ಮ ಮತ್ತು ಮೊರಡೆ ಸಾನ್ ಪರಿಯ ಎಲ್ಲ ಉಂಟಾ ನೀನಾತ ತೋರ ಕೀರ್ತಿ ಮನಿ ತು ಮೊರಡೆ ಸಾನ್ तो एक ही पुगड़ से तेले मेली मोरडे सन हो रिया तेला दिया मोरडे से उंटे ना पापम अवाप्स्यसि तो गाविनो पाव मिली अविचरे मोरडत पाप अवडैना मिंतिंतु धाकरसी तेला जड़ा धर्मयुद्धम तो खलना जेदेस पाप अवई कामे तर स्वधर्मम तो किरनात सोडरिया ते हल्दी पाप अवई ते उंटेन हा कीर्तिम क्षहिद्वा तर कीर्ति मिली तेला निनात केरई तो अवीनु तर स्वधर्मम तो क्षत्रियन मनते तर स्वधर्ममो तू धर्मयुद्धम किरणा मनते तर स्वधर्मम तेला धर्मयुद्धम तो किरणामनि हियस मिनदी तर स्वधर्मम तो मोरडेसन ते उंटेन हिनात तवीनु अस्कि दिक्कु देवदेन पूरा जगुंचतेन महादेवर सिंगाडिस जडमल्यतन मिनिनु नाव पडेतन दिक्के कीर्ति सेते तोगा तोर कीर्ति मिली तो मोरडई तोर पुगड़ मिली तो मोरडई दिक्कु ये केत्तीनु पाप मिली तो पापम अवाप्स्यसि मिनिनु इलडवि संगरस तला दी श्लोकम मुदला दी श्लोकमु तोर स्वधर्मम झडमल्लतेसी तला मादिरोड धर्म युद्धम अता उरसी इल स्वर्गद्वारम कुडी सोडतेय तिससेत्ते झडमल्लतगो तोर स्वधर्मम धानुतु नडकमली खल्ला होना स्वधर्मम केरता नडुंगा होना मीनिंग संगीतिनु ये तिसस तांगुन नडिंगिले री मी तेंगपुरा मोरडे म पाव अवडई मिनी ಮೆಂತಿನು ಧಕ್ಕಿಂತ ಜಡಮಲ್ನಾತ ರಿಯಸ್ ಮೆನದಿ ತೋರ ಸ್ವಧರ್ಮಂ ಕಿನ್ ತೋರ ಪುಗಳ್ತು ಸ್ಮರಣೆ ಸೊನಪೈ ಎಲ್ಲ ಉಂಟಾ ನೀನಾತ ತಿಸ ಕೆರೆ ಹಾಲ್ತಿ ತೋ ಪಾಬ ತೋರ ಸ್ವಧರ್ಮಂ ತೋರ ಕಡಮೈತು ಕೆರ್ನಾತ ಹಾಲ್ತಿ ತೋಗ ಪಾಬ ಬೈ ಮಿನಿನು ಎಲ್ಲ ಶ್ಲೋಗಮಂ ಸಂಗಿರಸ್ ಕಾಯ್ದಿ ಪುಸಿನಿ ಸೇ ಓಕೆ మీ ఉంటాల మెనుసు आदच्छेत्वम् इमं धर्म्यं संक्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि प्रेम बैठमी संगसने अथ चेत्त्वम् इमं धर्म्यं संक्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि चकर संज्ञास बे राजेश्वरी बैठमी संगो अथ चेत्त्वम् इमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि चकर संज्ञास बे देवदास भावत्मी संगसने अथ चेत्त्वम् इमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि चकर संज्ञास भाव आंडाल भवितमी संगसने संगस्वा अथ चेत्त्वम् इमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि चकर संज्ञास भाई सुजाता बैठमी संगसने अदस्वेत्वम् इमं धर्म्यं संक्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि
चोकर संज्ञास्मि सरवणं तुम्ही सांगा. सक अदच्चेत्त्वम् इमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि तदस्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि. चोकर संज्ञा सरवणन जरा कौन दी संगत सुनिए. मिलुगता श्लोकम सेंगा మీ జడమల్లాజే మొర స్వధర్మం సుట్టయి పాపవై ఉంటే మెనువాయి కోಣ ಕೀರ್ತಿನಿ ಹಿನಾತ ಹೋಯ್ ಮೊರ ಪುಗಳ್ದಿ ಜಿಕ್ಕು ಸೇತನ ಅಸ್ತಿನ ಮೊಪ್ಪುಗಳ್ಜಿಲೇ ಸೇತ ತಿಸರ್ ಹಾತೆ ವೇಳು ಎಲ್ಲ ಕೋಣ ಕೀರ್ತಿ ಚಾಯಿ ಕಿರಿನು ಅರ್ಜುನನ್ ಪುಸೆತ್ಸ್ಮಿನದಿ ತೆಲಗಲೆಗುತ್ತಾ ದಿ ಶ್ಲೋಕಮಂ ಸಂಗರ ಅಕೀರ್ತಿಂ ಕ್ಷಾಭಿಭೂತಾನಿ ಗತಯಸ್ಯಂತಿ ದೇವ್ಯಯಾಂ ಸಂಭಾವಿದಸ್ಯ ಶಾಕೀರ್ತಿರ್ ಮರಣಾದಧಿದೃಶ್ಯತೆ. ಅಸ್ಕಿದನು ಭೂತಾನಿ ಮಿನಿ ಎಲ್ಲರ ಸಂಗರಿ ಅವೇನು ಅಸ್ಕಿದನು ಮಿನಿ ಅರ್ಥ ಹೊರಿಯ ಅಸ್ಕಿದನು ತೊರಸೇರು ಸಮಾನಂ ಹಯಾತನು ಅಂಟಾನ ತೊರಪತಿ ಒತ್ತ ಎರತ್ತಮಿಳಿ ತಗುದೀನಿ ಹಿನಾತನು ತೇನು ಮೆಲಿ ತೊರಪತಿ ಅಕೀರ್ತಿಗನು ಒತ್ತಗರ ತೊಗ ಇಗಳ್ಚಿಗನು ಒತ್ತಗರ ಇಕ್ಕೆದನ್ನು ಕೋನ್ ತಪ್ಪು ಇಂಜಾಸ್ಕಿ ತನು ಅಸ್ಕಿ ತೊಗ ಗಾಳ್ಡನ ತೊಗ ಅಕೀರ್ತಿ ಒತ್ತಗರ తెల్ల అవిను అవ్యయం గంటారు. అవ్యయం నిమనాస్మది హిబ్బున కలం కలం గంతో నజన తెల్ల గంట ఇలా జడా సొడి ఇలా ధర్మ యుద్ధము జడమల్నాత సొడ్డి జియస్మినది తే అకీర్తిం తొర అకీర్తి తొర ఇగల్చి అభి చ నిమనాస్మ తెల్ల ఇగల్చి మెల్లి కాయ సంగరి మే కోన్ మెన్ క్యాన్ तो पुगळंदी ಒತ್ತೆಯರಾಸ್ಕಿ ಪುಗಳ್ಗನು ಒತ್ತೆಯರಾಸ್ಕಿ तो ಅವಿನ್ ಮಹಾವೀರನು ಅಸ್ಕಿ ದಿಕ್ಕುನು ಜಿ ಜಡಮಲ್ಲಿ ಅತ್ತನ ಅಸ್ಕಿ ದಿಗ್ವಿಜಯಂ ಕೆರತ್ತನ మిని పూర తొరపతి కొన్ పుగళంజాస్కి విల్లుకు విజయన్ మిని ఒత్ತೆయరాస్కి తొర విల్లవీను గండిబం పతి జిక్కు పెరుమగను ఒత్ತೆయరాస్కి అస్కిదను తొర అకీర్తి మెల్లి అకీర్తిం చ అపి భూతాని అస్కిదను तोरा अकीर्ति मिली ते अकीर्तिम च अपि गतयिष्यन्ति खेनी खेनी गन वतेर अकीर्तिम च अभिभूतानि गतयिष्यन्ति ते अव्ययाम मनते अविनु ते अकीर्तिम च अपि तोरा अकीर्ति मिली भूतानि अस्कितनु तोरा समानम होयातनु अंटेना तोरा पति वतयरतमि तगुदीनि नातनु अस्कितनु అవ్యయాం కొబ్బిము కలం కలంగను కథయిష్యంతి కినిహినిగను అతగర సంభావిదస్య చ అకీర్తి మరణాద్ అధిరిష్యతే. ಸಂಭಾವಿದಸ್ಯ ಸಂಭಾವಿತಂ ನಿಮ್ನಾಸ್ಮ ಆಮೆ ಇಗ್ನಿ ಪೋಟರ್ವೆ ಪೆರುಮೆಗಿರುತ್ತೆ. ಸಂಭಾವಿದಸ್ಯ ನಿಮ್ನಾಸ್ಮ ಕೋನ್ ಅವಿನ್ ಚುಕ್ಕಟ್ ಪೆರುಮೆಗನ್ ಜೀವಾಸ್ಕಿ ಚುಕ್ಕಟ್ ಪುಗಳ್ ಉಂಚಗನ್ ಜೀವಾಸ್ಕಿ ಅಸ್ಕಿದನು ಮದಿಂಚತ ಮಾದರಿ ಜೀವಾಸ್ಕಿ ತೆಂಗ ಅಕೀರ್ತಿ ಎಲ್ಲ ಮಾದರಿ ಉಂಟೆ ಅಕೀರ್ತಿ ಅವ್ಯಯಂ ಹೇ ಅಕೀರ್ತಿ ಕಲಂ ಕಲಂಗನ್ ಕೇವಲಂಗನ್ ಒತ್ತಪಡುತ್ತೆ ಮರಣಾತ್ ಅತಿರಿಷ್ಯತೆ ಮೊರತ್ತ ಸಮರ್ ವೇನ್ ಕೇವಲ ತೆಗ ಸಮರ್ ದುಃಖಂ ದೇತೆಯ ತೆಗ ಎಲ್ಲ ಮಾದರಿ ನಜ್ಜೆ ನಾವು ಪಡತ್ತ ಸಮರ್ ಮೊಜ್ಜವಾಯಿ ಮಿನಿ ಮೆನುವಾಯಿ ಮಿನಿನು ಲಡ್ ಭಗವಾನ್ ಅವಿನ್ ಅಳುತ್ತಂಗನ್ ಸಂಗರಾಸ್ तो अविन जडमल्लात जियस्मनदी स्वधर्ममु मोरडरी उंटेना तोर कीर्ति मिली तु मोरट्टगी कोन तरपति कीर्तिगन होतेगे रास्की तेनु कलम कलम कन अकीर्ति होतेगे रनु तोरसोन संभाविदंगन होदेतन पेरुमेगन जीवतन उंचगन जीवतन तेग अविन अकीर्तिगन रहते स कलम कलम कन नजना पड़ते मोरन समर वेन कोडुमी menino elad awitangan bhagavan sangaras kaidi pusini se kimi ontal menuso akirtim chapi bhut pusobi சம்பாவிதம் நிறையவி பெருமைப்படுத்துதல் மனதையா hai பெருமை படுத்தப்பட்டவர் elad ಸಂಭಾವಿದಸ್ಯ ಸಂಭಾವಿದಂ ನರಿಯ ಸಂಭಾವನಾ ಸಂಭಾವನಾ ನರಿಯ ಮೈತಲಮ ಮುಸಂಸನ ಸಂಭಾವನಾ ನರಿಯ
ದಕ್ಷಿಣಮನರ್ಯ ದೀಯ ತಲಾತಮವರ್ಯ ಸಂಭಾವನ ನಿಮ್ನರೆ ಆమె అయ్యాను పెరుమకి ఆమె తెంగావీను ದಕ್ಷಿಣಮನರ್ಥಕ್ಕಿಂತ ಸಂಭಾವನಮನರ್ಥಕ ವ್ಯತ್ಯಾಸತೆ ಮನೆಯೊಂದು ಅಯ್ಯಾನ್ ಸಂಘ ಹೈ ಸಂಘ ದಕ್ಷಿಣ ಮನರಿಯ காணிக்கை மணாரிய மாதிரி ಸಂಭಾವನೆ ಮೆಣರಿಯ ವೀನು ತಿನ್ನ ಅಯ್ಯಾನ್ அவங்க ಕಿರಿಥವಯ್ಯ ಕಾಮುಗು ಮೆಣರಿಯ ವೇದುಗು తిని కెరత్మం తృప్తి పొంది తెల్లగా కిట్టతట ఇలా పెరుమైపడుతుంది తిను కెర కాము తృప్తి పొంది ఆమె తెంగ దెతే సంభావన కరెక్ట్ తిల సంగత దక్షిణ మణరికి కాணிக்கை மனத மாதிரி ಸಂಭಾವನೆ ಮನರೆ ದೇಶಮರ ಉಂಚ ಮನಿ ಸಂಖ್ಯೆ ದಕ್ಷಿಣ ಇಮ್ನ ಫೀಸ್ ಮನತ ಉಡಯಿ ಕಾಣಿಕೈ ತಿಲ மாதிரி ಸಂಭಾವನೆ ಕೆರುವಮನಿ ತಾಲ್ದಿ ಸವಿನ ಅವರ ಅಯ್ಯಾನವೀನು ಸಂಭಾವನಾ ಮನಿಸ್ ಮನಡನ್ ಹೈ ಸಂಭಾವನಾ ಮನಿ ಮನನು ದಕ್ಷಿಣ ಮನಿ ಮೆನ್ನಾನು ಸಂಭಾವನಾ ಮನರಿಯತಗ ತರಮಿ ಸಂಗೇಸವನು ಪೆರುಮೆ ಕಿರಿಥೋರಿಯ ಮೇನ್ಮೆಯಾನ ಉಂಡ ಪದ que me untal menuso dura kaide pusini se songa dinu okay akirtim chapi bhutani gadayashyanti devyayam sambhavidasya chakirtir maranadadirishyate prema vitmi sangasanya अकीर्तिं चापि भूतानि गदयिष्यन्ति देव्ययां सम्भावितस्य च कीर्तिर्मरणादतिरिच्यते चकर सिंह यस भाई अंडाल भाई तिम संग संग संगुस्पा अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति देव्ययां सम्भावितस्य सा कीर्तिर्मरणादरिष्यते चकर सिंह यस भाई कथयति यातल कथयति कथयिष्यन्ति नया कथयति कथयिदल्मदि சொல்லுதல் கதா மனதேமலி தமாம்ரி அவரிய வேர்ட் ஹை கரெக்ட் இல்ல சிலோனிஸ்ட் ಏನು சொல்றாங்க மணி மன்னன் கதைச்சாங்க மன்னன் அந்த மாதிரி சொல்லுதல் ஓகே பாபு राजेश्वरी भी तुम्हें समझ में अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति देव्ययां सम्भावितस्य च कीर्तिर्मरणादतिरिच्यते चकर सिंह यस भी देवदास बहुत तुम्हें समझ में अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति देव्ययां संभावितस्य च कीर्तिर्मरणादतिरिच्यते चकर सिंह यस बहुत सरवणं तुम्हें समझ अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति देव्ययां सम्भावितस्य च कीर्तिर्मरणादतिरिच्यते चकर सिंह यस सरवणं सुजाता भी तुम्हें समझ अकीर्तिं चापि भूतानि गदयिष्यन्ति देव्यया सम्भावितस्य सा कीर्तिर्मरणादतिरिच्यते चकर सिंह यस भी दूसरा कौन सा संग सुनिए ओके हम लगता श्लोकम सेंगा अस्कितनु तरपति केवलंगा नोतेगरन मिनी मनासी कागा उच्ची केवलंगा नोतेगरन कागा मीकी मट्ट पेरुमे इक्की कलम कलम गनविन मोर पेरुमे चुक्कट कलाइरिया मी इले जड़ मल्ला मिनी निग्लियस मेनदी मेरे इक्के मड़ा करुणेगन से धर्मधान सल्लारसी मुठानु मरड़ा होना मुठानु संगाड़ी जड़ मल्ला होना मिनी मिंतीनो से न जेया मिनीस ना होतेगरनो मोर अकीर्ति कोना होतेगरनो मिनीनु अर्जुनन पुसीरवाई तेलगा भगवान संगरासी भयात्रणात् उपरथम मंस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वां बहुमतो भूत्वा यास्यसि लाघव तो अवीन तेंग होल करुणे होल्लत्तु धमिजेय झडसొడ్డింజేయ मेनीनु कोनिदन हौडन महारथाः मोट्ट वीरनु तर तेंग सैडम से तेनुबूर काय मिनी हौडन मिनी मिनरी
भीष्म द्रोणर कर्ण कृपन दुर्योधनन सोन मोठा महाराजांनु सत्ता அவங்க பூரா வீணு ஏன்னா ஜெகுஞ்சತ முசுனா ஏன்னா அவங்க பூரா சி धक्की ಡ್ಯಾಮೇಜ್ ಸಿ धक्की ಭಯಾತ್ ರಣಾತ್ ಉಪರತಂ ಅವರೊಲ್ಲ ಭಯಂ ಹೊಲ್ಲ ಧಾಗ್ ಹೊಲ್ಲ ಸವೀನು ತನವಿನು ಇಲ್ಲ ರಣಕಲಂ ಸೊಡಿ ಇಲ್ಲ ಪೋರ್ಕಳಂ ಸೊಡಿ ಜಿಯಸಿ మినిస్ తెంగ మొన్నం లాగాయి కొన్నిదను అవి కరుణం సొడ్డి జేయమని ఒత్తిగన్నా భయాత్ రణాత్ ఉపరతం భయం తెంగ ಹೊಲ್ಲತ್ತ ಹೊಸತ ಧಾಗು ಧಾಗುముస్తు రణాత్ రణకలం సొడి ఉపరతం నిగిలి జేడియా ధమి జేడియా త్వాం మన్యన్సె తొరపతి తిసోసవీను మహారథాః మహారథర్నస్కి మన్స్యంతే మున్ను మెల్లను ಮುನ್ನು ಮೆಲ್ಲನು ಭೀಷ್ಮ ದ್ರೋಣನ ಪುರ ಮುನ್ನು ಮೆಲ್ಲನು ಆಮೆ ತೆಂಗ ಅವಿ ತೊರ ಹೊಲ್ಲ ಉಂಟ ಚೊಕ್ಕ ಅಭಿಪ್ರಾಯ ಅನ್ಸತ್ತೆ ಅಣ್ಣ ತೆಂಗ ಸೀತು ಧಕ್ಕಿಲ್ಡಿಯ ಮಿನಿ ಮುನ್ನು ಮೆಲ್ಲನು ದುರ್ಯೋಧನನ್ ಸೊನ್ ತೊರ ಎದುರಿನ ಅವೀನು ತೆಲ್ಲ ತೋನ್ ಹೊಲ್ಲ ಹೋದ್ ಸಂಗನು ತೆಲ್ಲ ಪರಪ್ಪಿಸೋಡನು ತೆನು ಸಂಗತ ಅಸ್ಕಿ ಮೆನ್ಕ್ಯಾಂತೆಲ್ಲ ನೊಂಬತ್ತ ಹನುಮಂಕಿರಿ ತೊರಪತಿ ಒತ್ತಗರತ್ತ ತವದಿನ್ ಹಿನಾತ್ತನು ಮಿಳಿ ಇಕ್ಕುವುದನ್ನು ತೊರಪತಿ ಅಕೀರ್ತಿ ಒತ್ತಗ ಕಾಮೆ ಮಹಾರಥರ್ನು ತೆನವಿ ಅವಂಗಸಿ ಏನ ಧಕ್ಕಿ ಧಮಿ ಜೇಡಿಯ ಮಿನಿ ಮುನ್ನು ಮೆಲ್ಲೆತ್ ಕಾಯಿ ಮೇಲೆ ಫಿಜ್ಜಾಯಿ ಕೊಂಗದು ಸೊಡಿ ತೆಲ ತೋನ್ವಾಡ ಔಡಯಿ ತೋನ್ವಾಡ ಔಡಿ ಏಮನ ಇಕ್ಕು ಮೆನ್ಕ್ಯಾನ್ ತೆಲ ಪತ್ತಿ ಹೋಗ್ತೇವೆ ತೆಲ ಮಾದರಿ ತೆನು ಹೌಟತ್ತೆ ಮೆಲ್ಲಿ ತು ತೆಂಗ ಹೊಲ್ಲ ತೆಂಗಸಿ ಧಕ್ಕಿ ತು ಧಮಿ ಜೇಡಿಯ ಮಿನಿ ತೆನು ಹೌಟತ್ತೆ ಮೆಲ್ಲಿ ತೊಗ ಕೇವಲಂ ಯೇಷಾಂ ಚ ತ್ವಾಂ ಬಹುಮದ ಭೂತ್ವಾ ಯಾಸ್ಯಸಿ ಲಾಘವ ತೊಗ ಇಕ್ಕೆದನ್ನು ಬಹುಮದಂ ಕೆರಾತನು ತೊಗ ಅವೀನು ಪುಗಳ್ದ್ಯಾತನು ತೊಗ ಉಂಚಕಂತಕ್ಕೆ ತೆಗಾತನು ಭೂತ್ವಾ ಮನಸ್ಮ ಮುಂದಡಿಮು ಮುಂದಡಿನ ತೊಗ ಬಹುಮದಂ ಕೆರಾತನು ತ್ವಾಂ ತೊಗ ಏಷಾಂಶ ತೆನುಮೆಲ್ಲಿ ಯಾಸ್ಯಸಿ ಲಾಘವಂ ತೊಗ ಅವೀನ್ ಜಿಕ್ಕು ಸುಲಭಂಗನ್ ಕೇವಲಂ ಹೊಯತನಣ ಅವಂಗಸಿ ಧಕ್ಕಿ ಧಮಿಜೇಡಿಯ ಕೆರೇನು ಅತ್ತಗೆರನು काय ಒತ್ತಗರನ್ ಮಿನಾಸ್ಮನದಿ ಈಗ ಸಾಮರ್ಥ್ಯಂ ಹಿನಾತನ ಯಾಕವಿನು ಗೋಸ್ ಕೈಕೈ ಕಿರೀನು ನಾವುಂಟೆ ಪೊಟ್ಟಿರಿಯ ಇಸೊಂಡ ಮೊಟ್ಟ ಜಡ ಅವರ ವೆದು ರವಿ ಹಿಬ್ಬುನ ಅಮಿ ಪೂರ ಚೆರಿ ಹಿಬ್ಬಿರಾಸ್ ಮನ್ನಾತ ಕಾಮು ಸಿ ಧಕ್ಕಿ ಧಮಿಜೇಡಿಯ ಮಿನೀನುಸ್ತನ ಒತ್ತಗರ ತೆಲಾದಿ ತು ಇಲ್ಲ ಜಡ ಮನ್ನಾತ ಜಸ್ಮನ ತರ ಕೀರ್ತಿ ಕಲಂ ಕಲಂಗನ್ ಆ ಕೀರ್ತಿ ಹೊಯ್ಯಾಯಿ ತ ಕೇವಲಂಗನ್ ಅಸ್ಕಿನ ಒತ್ತಗರ ಮಿನೀನು ಇಲ್ಲ ಶ್ಲೋಕಮಂ ಸಂಗರಾಸ್ ಭಯಾತ್ ರಣಾತ್ ಉಪರತಂ ಮನ್ಸ್ಯಂತೆ ತ್ವಾಂ ಮಹಾರಥಾಃ ಯೇಷಾಂ ಚ ತ್ವಾಂ ಬಹುಮದ ಭೂತ್ವಾ ಯಾಸ್ಯಸಿ ಲಾಘವಂ ಲಾಘವಂ ಮಿನಿಮನಾಸ್ಮದಿ ಲಘುಗನ್ ತೊಗಾವಿನ್ ಕೇವಳಂಗನ್ ಎಳಿಮೈಗನ್ ತು కొన్ని మదించ తమిళ లాయక్ నినాతనతో మన మాదిరి తను వత్తగారు ಯಾಸ್ಯಸಿ ಮನ ಕಾಯಬ ಯಾಸ್ಯಸಿ ಮಿನಮತಿ ಯಸಸ್ ಅವೇನು ತರ ಪತ್ತಿ ಪುಗಳ್ದಿ ಒತ್ತೆಯರಾತನು ಅತ ಲಾಘವಂಗನ್ ತರ ಪುಗಳು ಒತ್ತೆಯರನ್ ಮೇಲೆ ಅದ ಕೇವಲಂಗನ್ ಒತ್ತೆಯರನ್ ಎಲ್ಲ மாதிரி யாஸ்யசி மன புகழ்ந்தோர்கள் எல்லாவினும் புகழ்வார்கள் தொகாவின் கேவலங்கன் புகழ்கிறான் அதே மாதிரி அதாவது இகழ்ந்தன் மணிகள் ಲಾಘವಂ ಯಾಸ್ಯಸಿ ಮನದಿ ಚೊಕ್ಕಡವಿನ್ ತಗ ಭಗುಮದ ಯಾಸ್ಯಸಿ ಕಿರಾತನು ಅವಿನ್ ಜುಕ್ಕು ಉಂಚಗಂತವಿ ಪುಗಳ್ದ್ಯಾತನು ಯಶಸ್ಮನ ಪುಗಳ್ಮಿಂತು ಕಳೈ ತಲ ಪುಗಳ್ ಕೆರಾತನು ಅತ್ತ ಲಾಘವಂಗನ್ ತಗ ಪುಗಳ್ದ ಕೇವಲಂಗನ್ ಪುಗಳ್ ತಲ ಮಾದರಿ ಅದ ನೆಗೆಟಿವ್ ಸೆನ್ಸ್ ಮಾಡಿ யாஸ்யசி மன புகழ் கீர்த்தி மனத்த மாதிரி வை திசாவை புகழ்ந்தவர்கள் ಬಹುಮದಂಗನ್ ಯಾಸ್ಯಸಿಗೆರಾತನು ಉಂಚತವಿ ಯಾಸ್ಯಸಿಗೆರಾತನು ಅತ ಲಾಘವಂಗನ್ ಯಾಸ್ಯಸಿಗೆ அதாவது சங்குநாத சங்கி கேவலங்கர புகழ்ஞ்சரிசோன் ಲಾಘವಂಗನ್ ಪುಗಳ್ಜಿನು ಕೇವಲಂಗರ ನಮ್ಮ ಹೊಟ್ಟ ವೀರನುಸ್ ಬಾ ಆனா ಕಾಯಿ ಇರುತ್ತೆ ಅವರ ಎದುರು அவங்க ಪೂರ ಸಾಣಾಯಕ ಅಮು ஒரு தாக உரிய சொன்ச தமிஜேடி திசாவத்தையார சரி Zura kaidi pusini se mi untal menusu bhayatranaadhu paratam
मन्स्यन्ते त्वां महारथाः येषां शत्वां बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् प्रेमा बेतिनि संगसनि भयाद्राणाद् भरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां सत्त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् चकर सिंह यास्बे देवदास बहुतम संग भयात् रणात् भरतं मन्स्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वां बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् चकर सिंह यास्बा राजेश्वरी बेतिनि संग भयाद्रणादु परदं मन्स्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वां बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् चकर सिंह यास्बे सुजाता बेतिनि संग भयात् रणादु भरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वां बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् चकर सिंह यास्बे सरवणंतमि संग भयाद्रणतु भरदं मत्स्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वां बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् चकर सिंह यास सरवणन रघुवंश संग सुनिए आंडाल भरी संग संगस्म भयात् रणादु भरतं मन्स्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वां बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् चकर सिंह यास भरी हमें அடுத்த ஸ்லோகம் செய்யுங்க तनु अवीनु तो अवीन धक्की धमिजेडिया मनत्वामु तू काय वत्तान ऐगिनी ऐगा होनागी काय वत्तान केरा होनागी तिकूय तनु केरानु अवास्य वाधांश्च बहून् वदिष्यन्ति दवाहिता निन्दन्दस्त तव सामर्थ्यं तदो दुःखधरं नुकिम् अवाच्य वाधान बहून तनवीन उंटा वत्ता उंटाना धाक धक्की धमी जेडियम ಅಂತ ಉಂಟಾನ ಅಂಗುನ್ ಕೈಕಾಯಿ ವತ್ತ ಕೆರ ಹೊಣಾಗಿ ತಿಕ್ಕೂ ವತ್ತಾನ್ ಕೆರನ್ ಅವಾಶ್ಯ ವಾದಾನ್ अवाश्यम मिनिमनास में वत्ता केरत होनाते वत्तान अवाश्य वाधान च बहून मन जिक्कुय बधिष्यन्ति तनु वत्ता केरनु तव अहिता तोगाविन हिदम निनाते यदಲ್ಲ तोग मुन्नु केष्टम होतेय तोगाविन पुगळ निनातेय तोग चौकट किरित होनातेय तिसा वत्तान अस्की काय वत्ता केरा होनागी तिकू वत्तान केरनु काय वत्तान मिनिमनास मिनदी ಅವರಸನ್ ಮೊಟ್ಟ ವೀರನ್ನು ಓದುರ್ ಏನ ಹಿಬ್ಬತ್ತಂಸುನ ಜುರ ಕೊಟ್ಕಿ ಜುರ ತೆಡ್ಪುರ ಏನ ಜೌಂಚೆಯ ಕೊಟ್ಟಿ ಏನ ಒಡ್ರಿಯನಿ ಮನ ತೆಪುರ काय काम केरीन तने जगुंचस्की कोंग एचडी जगुंचस्की गो कोंगदी कास दी इक पुगळ चक्कट गावट रायसुंसेना तीसा इसा वतयरनु तेला उंटे नीना तंगुन केवलंगनु ಈಗ ವೀರಂಪುರ ಬಿಟ್ಕಿಂಜಲು ಉಂಟೇಸಿ ಕಮ ಅರ್ಜುನನ್ ಪತಿ ತಲೆ ಉಂಟ ವಾದ ಮಿಡಿಸತ್ತೆ ಬಿಟ್ಕಿಂಜಲು ಉಂಟೇಸಿ ಅವರ ಸೋನ್ ಮಹಾವೀರನ ಅವಸ್ಮೆ ಧಕ್ಕಿ ಧಮಿ ಜೇಡನು ಏನ ಉಂಟ ಬೇಡಿ ಮನತ್ತೆ ಅವಂಗ ಕಲಾಣಾಯ ಏನ ಅವೀನು ಉಂಟ ಒಸ್ಸು ಬೇಡಿಗನು ನಾ ನಡಿಚೇನ ಮೀನಿನು ಕೈಕಾಯಿ ವತ್ತ ಕೆರಹೊನಾಗಿ ತಿಕ್ಕು ವತ್ತಾನ್ ಕೆರನು ಅವಾಸ್ಯ ವಾಧಾಂಚ ಬಹು ವದಿಷ್ಯಂತಿ ತವಾಹಿತ तव हिदम निनात वतानस्की केरनु तव सामर्थ्यम निद्यंद तोर समत्त तोर सामर्थ्यम अवीनु निंदन केरंतन तो की पेर में हृदय पूरा जवड़त्त मादिरी केवलंगंतनु वत्तेगरनु निंदंद तव सामर्थ्यम तोर सामर्थ्यम पूरा अवीनु तोर पेर में पूरा इगल्चिसोन होत्त मादिरी फिवरिसडी वत्तेगरनु तद दुःखधरम नुखिम तेगसम्मत दुःखम देते या दूसरा कायदे से आतो तोरसन महावीर नुगु तिस वत्त किरनात वत्तानपुर पड़ते तेगसम्मत दुःखधरम कायदे से या तद दुःखधरम
नो किम दूसरा काय दिसे या किरी नो मुसारास भगवान कदी पुसिनी से या कि मैं उठाल मेनुसु अवास्यवाथांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखधरं नु किम् देवदास भावतम संग अवाच्यवादांश बहून् वदिष्यन्ति दवादिताः निन्दस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् चकर सिंह भाव प्रेमा बीत में संग अवाप्स्यवादांस बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् चकर सिंह भी राजेश्वरी बीत में संग अवाच्यवादां च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् चकर सिंह भी दृगन संग सुनिए सरवणम संग अवाच्यवादांस बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् चकर सिंह सरवणम सुजाता बीत में संग अवास्यवादाञ्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्द निन्दन्तस्त्व सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् चकर सिंह भी दृगन संग सुनिए आम्ही अंगून उंट श्लोकम सीदेंगा यहोला आम्ही पूर्ति करेंगे तिक्कमाद्रि तो अकीर्ति हुई तिक्कुय हुई संगीतीनो कागा झड़मल्न मनिन तिक्कुय संगीत स्वधर्मम धानु तो झड़मल्न स्वधर्मम गवीनो तो तेलमाय धर्म युद्धम अब्बत तो जिक्क दीत होरन तो झड़मल्ना तो सोडी చేసిన काय కేవలం పొడైతు తిక్కుయ సంగీతేను तू तेंगा मोरट्टैगी निय तेनु तो मोरट्टनगी मिंति तो धक्का होना हदो वा प्राप्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महीम तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः ಇಲ್ಲ ಮಾದ್ರೆ ಧರ್ಮ ಯುದ್ಧಂ ತ ಅಬ್ಬತ್ತು ದೀಥೋರನ ತೋಂಡ ಕ್ಷತ್ರಿಯನ್ ಸರಸ್ವಧರ್ಮಂ ತೆಲ್ಲ ತಿಸರ್ಹಾತ್ಯ ವೇಳು ಇಲ್ಲ ಜಡಾಮು ತೇನು ತಗ ಮೊರಡೆ ಕಾಯ್ಚಲಯಿ ನೀಯ ತೂ ತೆಂಗ ಮೊರಡೆ ಕಾಯ್ಚಲ ಹದೋವಾ ಪ್ರಾಭ್ಯಸಿ ಸ್ವರ್ಗಂ ತೇನು ತಗ ಮೊರಟ್ಯಾಮನದಿ ಎಲ್ಲಮಾಯ ಧರ್ಮಯುದ್ಧಮಂ ಜಡಮಲ್ಲಿ ಮೊರಾತೆಂಗ ಪುರ ವೀರಸ್ವರ್ಗಂ ಅಬ್ಬೈ ಸ್ವರ್ಗದ್ವಾರಂ ಅಪಾವೃತಂ ಮಿನಿ ಸಂಗೇಕೈ स्वर्गधारम धाड़ उड़ उड़त हिराई धर्म युद्धम मोरिय तेंगपुर स्वर्गद्वारम अब्बई हतोवा तू हतम होयस्मिन तू मोरन मोर तनतो मोरट्या मनदी तो स्वर्गम प्राप्यसि तो स्वर्गम अब्बई स्वर्ग प्राप्ति अब्बई तो हतोवा प्राप्यसि स्वर्गम तिसन हिनात तू तेगुन तेंग जगुंचत जित्वा तेंग मोरडत मिने संगिराणी एलडु जित्वा जित मिने मन जगुंचते जित्वा वा तेंग जगुंचत मिनदी महीम भोक्ष्यसे महीम मन भूमि मिने वस्तु इलडवी राज्यम संगारिया इकु राज्यम अवीनु तु राज्यनु तु अनुभविंचुवाई भोक्ष्यसे मन अनुभविंचते तो अवीनु इल राज्यम अनुभविंचुवाई तेनु तग मोरट्या में स्वर्गम जवाई तू तेंग जगुंचेस मनदी तो राज्यम अब्बई ते हल्ती दीदवाम तू मोरत काय निय जगुंचत काय दीदवाम उंट पलाना बंजास तेल्लगा వచ్చి तू झडमल्ल तेल्ल मोन्नुन थौली तू झडमल्ल तू एडी धमिजियस मनदी तू तेंग होला करुणेम तू धमिजियस मने होटो नानु तू धक्के धमिजियस मने होडनु तोर कीर्ति पूरा अकीर्ति होयाई तेल्ल पूरा तू मोन्नुम खल्ली आम्ही ಎಲ್ಲ ಕರ್ಮಂ ಎಲ್ಲ ಸ್ವಧರ್ಮಂ ಎಲ್ಲ ಮರ ಕಡಮೈ ಕ್ಷತ್ರಿಯನ್ ಮೆನತ್ತಮ್ಮಿ ಎಲ್ಲ ಪೂರ ಕೆರಣ ಎಲ್ಲ ಧರ್ಮಂ ಮೊರ ಎಲ್ಲ ಮೆಂತೇನು ತು ತೊರ ಕಡಮೈ ಕಿಲ್ಲೇಜ
काय palan abbanjaras manate monum khallaga. Tisa kai palan abbay manatevinu the extreme sangaraseledu. Onnu jukkegeganu kestam hari manate tom moran porate. Tu mores manadi swargamu jay. Tu jagunches manadi rajyamu. Diya chakkat palanosi. Te halti tela monum tholi tasmat kaundeya kundibeda. युद्धाय कृतनिश्चय युद्धम खलत्ता मोन्नु निश्चयंगन केल्ली धक्किली नडंगिली रणाता इंगा सिंगाड़ीपुरम झड़मल्लया नडुनाता युद्धाय कृतनिश्चय धर्म युद्धम केलत्ता मोन्नु निश्चयं केल्लीनु उत्तिष्ठ हूटी बिसुनाग हूट हुडीनु झड़मल्ले मिनीनु भगवान हुडडी सोडारास इला 7 శ్లోకము మవిను స్వధర్మం పతిపర సంగీను కాగా అర్జునన్ జడమల్న వినిను సంగ్యాసి అర్జునన్ క్షత్రియన్ ఉజవేల్డి తెల క్షత్రియ గుణ సంగాడి ಹೊದೆತ್ತೆನ ತೆನ ಪಾರ್ಥ ಪೃಥುಮನರಿಯ ಕುಂದಿಬೇಡ ಕೌಂದೇಯ ಕುಂದಿಬೇಡ ಕುಂದಿ ಉಂಡ ಕ್ಷತ್ರಿಯ ಧರ್ಮಂ ಸಂಗಾಡಿ ಸತ್ತನ ತನ ಕ್ಷತ್ರಿಯ ಪೆಣ್ಮಣಿ ತೆಗಬೇಡ ತೆಗಾಲ್ತಿಮಲಿ ತಲ ಗುಣ್ಣನ್ ತಗೋಸತ್ತೆ ತೋಂಡ ಕ್ಷತ್ರಿಯನ್ ತರ ಸ್ವಧರ್ಮಂ ಧಾನ ಜಡಮಲ್ನ झड़मल्लत काय काय चले झड़मल्न्या जे काय चलई तिकुय संगीनु तिल्ल स्वधर्मम धान सियत काय मिली आत्मतत्वम सड्डे स्वधर्मम धान सियत काय मिली तु झड़मल्न ते हालती हूट युद्धमो निश्चयं केल्लीनु कृध निश्चय हूटी मिनीनु लेट संगीनु मुसडारास्यद श्लोकम संगाय कायदी पुसिनी से 38వ శ్లోకం రి दुसऱ्या संगल्यावन ओके न्यूटाल संगसु हदो वा प्रभ्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय प्रेमा बीच में संगसन्य हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः चौका संज्ञास भी राजेश्वरी बीच में संगसन्य हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः चौका संज्ञास भी देवदास बहुत में संगसन्य हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः चौका संज्ञास बहुत जरा कौन संगसन्य सरवण संग हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः चौका संज्ञास सरवण सुजाता बीच में संगसन्य हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय चौका संज्ञास पे अंडाल भवित में संगो हदो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः चौका संज्ञास भवि जरा कौन संगसन्य इले 7 శ్లోకము अर्जुनन स्वधर्मम तन क्षत्रियन मनरी हालती काय मिनिन तेलपुर संगल्यावेस इले 7 శ్లోకము आमी ಅವರ ಸ್ವಧರ್ಮಂ काय ಅವರ ಜೀವನము அவங்க ಎಲ್ಲ ಮಾದರಿ ನಿರ್ಣಯ ಯಾವೇಸ್ಮಿನದ್ आमी काय केरना मिनीनु आमी चक्कट ध्यान केरी सवाई हौटी सव तेंतनु तेंग स्वधर्मम काय तेल स्वधर्ममु धानु बट धर्म संगडम आवते वेळु तेनु काय केरना किरणात ज्यास्मिनदी काय दुसरा दिन काय वाता गेरनु ಅವರ ಕಡಮಯ ಮಿಸೊಡೆ ಹಲ್ತಿ ಅಂಗ ಕಾಯಿ ಪಾವ ಅವಯಿ ತಿಕ್ಕುಯ ಭಗವಾನ್ ಇಲ್ಲ 7 ಶ್ಲೋಕಮು ಸಂಗೇಯ ಇಕ್ಕುಯ ಅವಿನ್ ಅವಂಗ ಅಮಿ ಪೂರ್ತಿಲಿ ಸವಾಯಿ ಸಿಸ ಸಿಯಾಸ್ಮನದಿ ಅಂಗುನ್ ಜುಕ್ಕುಯ ಅವಂಗಯಿನು ಭಗವಾನ್ ವಾಡ್ ದೇಕಡೆಸ್
ಇಲ್ಲಡವಿ ಅರ್ಜುನನು ಕಿಲ್ಲಡು ಆಡ್ದೆ ಕಡೆಯಾಸಿ ತಿಯಸೋನುಸಿ ಅವಂಗ ಅವರ ಸ್ವಧರ್ಮಂ ಕಾಯಮಿನೀನು ಅಮಿ ಚೊಕ್ಕಡಮಿ ಹೌಡಿಸವಾಯಿ ಹೌಡಿಸಿ ತೇಧಾನಮಿ ಕಿರುವಾಯಿ ಅಂಗುನ್ ಜಿಗು ಶ್ಲೋಗನು ಅವಿನ್ ವಾಡನು ಅಂಗುನ್ ಸ್ಲಭಂ ಗಂದೆ ಕಡನು ಇಲ್ಲ 7 ಶ್ಲೋಗಂ ಅಮಿ ಒಟಾಲ್ ಚೂದೀನು ಧ್ಯಾನ್ ಕೇರಿ ಸಿಯಾಸ್ಮಿನದಿ ಅವರ ಜೀವನಮು ಅಮಿ ಕಾಯ್ಕೆರನು మనకు తెలియములే அவங்க మనத்த సంగ్లీను இந்த அவியனு இல்ல இந்த கிளாஸ் அவி பூர்த்தி கरेंगा ಲಗುತ್ತವ 38வது ಶ್ಲೋಕಂ ರೀ ಅರ್ಥ ಸೇವೆ బాబు ನನ್ನ ವಿಷಯ ఒక్కొక్క దిక్కు కొనుగోను గేమ్ సంగేకై கிழக்கு கவினோ இந்திரன் வடக்கு கவி குபேரன் எதெல்லாம் உண்டாள் சங்குத்துவம் ಹೈ ಹೈ ಅಷ್ಟದಿಕ್ಪಾಲಕರನ್ನು ಮಿನಿಮನನ್ನಿಯ ಯಮಾಮವಿನ್ 4 ದಿಕ್ಕು ಜೀರಿಯ கிழக்கவி இந்திரன் இந்திர திசைத்தல்ல தெற்கு யம திசை மேற்கு வருண திசை வடக்கு குபேரன் வடகிழக்கு ஈசானன் இக்குதங்க ஜெகுஞ்சிತಿ ತೆಹೊಲಾದ ಪಾಶ್ವತಾಸ್ತ್ರಮವೀನು ವಡಗಿழக்கு ಶಿವಪೆರುಮಾನ್ ಸಿಂಗಾಡಿ ಕ್ರಾಧನ್ ಸಿಂಗಾಡಿ ವೇಡನ್ ಸಿಂಗಾಡಿ ಜಡಮಲ್ಲೀನು ಶಿವಪೆರುಮಾನ್ ದಿ ಪಾಶ್ವತಂ ಕಲ್ಲೀನು ಅದೇ அவங்களோட விஷயமுகு முச்சுக்கு தன்னு கழறிஸ்பா இல்ல கனகதார ஸ்தோத்திரம் தமிழும் தயவீனு சக்க டைம் சித்தி மீமுக வாட்ட கடைசான் புதசி దుఃఖ సంతోష్ కాయమనది அவரிய 12ஆம் தேதி அவீகினோ ಕಾರ್ತಿಕೈ ಮೇಡಂ ಶುಕ್ಲಪಕ್ಷ ದ್ವಾದಶಿ ಅವೀನು ಅಂಬಳಾ ಜಾಡುಗು ತ್ವಕ್ಷಿ ಮಾದಾಗ ಅವೀನು ಪರಾಟ್ಕಿರಿತು ಅವ್ರ ಎದ್ದನ್ನು ಹೊರಗುಮ ದಿ ಜಾಶಾತ ನಮಗೆ ವಿಶೇಷ ನೆಲೆ ಕತೆಗರುವೆ ಎವಳ್ಳೆಲ್ಲ ಎಗೆಯ ಶ್ಲೋಕ ಮಾಯಿಗೆಯ ತಂದು ಸ್ಮರಣತ ಚಿಕ್ಕು ಸಂತೋಷ ಮನಾಯಿತು ಸರ್ ಚಿಕ್ಕು ಟೈಮ್ ಸೀತಿ ಸಂಗಿರ ಚಿಕ್ಕು ಸಂತೋಷ ಬಾ ಅಸ್ಕೆ ಇಲ್ಲ ಪೂಜಾಂ ಕಲಂದಲು ಹೋಗಿ ಇಲ್ಲ ಪೂಜೆ ಮೊದಲು ಅಂಬಳಾ ಜಾಡು ಅಂಬಳಾ ತೋಗುತ್ತೆ ನಾಳ್ ಮಣಿಕೆ ಇರತ್ತೆ ಅತ ಇಲ್ಲೇ ಅವೀನು ಚಿಕ್ಕು ನೀತ ಒಯ್ಯಾರ ಅಸ್ಕೇನು ಕೆನ್ನ ತೊಳ್ಚಿ ಗವಿ ತಂದು ಸ್ಪಾಟ್ ಕಿರ್ಕೋತ್ತೆ ಅವ್ರಿಗೂ ಅಮಿಕೆರದಿಯ ಅಸ್ಕೆ ಅವೋ ಜಿಕ್ಕ ಸಂತೋಷ್ ಭಾಯಿ ತಲೆ ಅಮಿ ಯಥೇಚ್ಛಗನ್ ಚಲರಿಯಸ್ನ ಯಥೇಚ್ಛಗನ್ ಚಲರಿಯಸ್ನ अस्की लगाई होयत अस्की दगा कारण से तैसी तिसा सेलमली चल रहा है मिला सो तेल सवश्यम तेलस्कोप मेनस्बा ಸರ್ಕಸ್ ಭಾಯಿ ಸತೇಚಕಟ್ ಆಲ್ಮಳ್ಳಿ ನೆಲ್ಲಿಮರ ಪೂಜೆ ಮನೇನು ಗೀತಾ ಭವನಮು ಚಲ್ದಗರಾಸಿ हाय कार्तिकेयन तले विशेष द्वादश गवी अमला झडके थोडची तलगत थोवी प्रकरण अव गमाते सनी हूडनमने जिगो प्रयत्न केरी और अस परमळिके ನಮ್ಮ ಸತೆ ಜಾರ್ಷತೆ ಅಮೆ ವಿ ತದಸ್ಕರರಿಯ ಪ್ರಕರಣತೆ ಜಿಕ್ಕ ಸಂತೋಷ್ ಭಾಯಿ जो कायदे से हैं क्या मैं पूर्ति करेंगे श्रीयकांताय कल्याण निधये निधयेर्तिनां श्री वेंकटनिवासाय श्रीनिवासाय मंगलम् सर्वं श्री कृष्णार्पणमस्तु कृष्ण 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 गोविंद गोविंद गोविंद